न्यूज़ में वलीकार हुआ संझा सैयद आया बिशारा सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरुनि ते। पीपल्स पार्टी जॾहिं बि इक़्तिदार में आई आहे अवाम जी भलाई लाइ कमु करे ॾेखारियो आहे। आसिफ अली ज़रदारी जे हुकूमती दौर में बि महांगाई हुई पर असां अवाम खे अकेलो न छॾियो। पीपी अवाम खे रिलीफ ॾियण लाइ कोशिशूं वठंदी शहीद बेनज़ीर भुट्टो जे दौर में लेडी हेल्थ वर्कर्स जो प्रोग्राम शुरू कयो। जॾहिं इहो मनसूबो शुरू कयो त उन वक़्तु तमामु घणी तनक़ीद कई वई। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो CM हाउस कराची में तक़रीब ते ख़िताब। लीग जी नायब सदर मरियम नवाज़ अपने चीफ जस्टिस जी ऑडियो लीक के साकिब निसार खिलाफ चार्जशीट करार ॾेई छॾियो। मरियम नवाज़ जो चवणु आहे त साकिब निसार ॿुधाए त कंहिं हिन खे चयो त इमरान खान खे आणो आहे। ॿुधायो अव्हां खे कंहिं मजबूर कयो त नवाज़ शरीफ ऐं मूंखे सज़ा ॾियो। हुकूमत असल दुहाई आहे, नैब उनजो हथियार आहे, न बटके सबूत आहिनि। हुकूमत में वेठल माण्हुनि तरफ़ां ठाहिया विया आहिनि। नैब जवाब किथां ॾे ऐं जॾहिं नैब तरफ़ां जवाब नथो अचे त हुकूमत खे अचणो पवंदो आहे। लाड़काणे में शहीद बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी जे 4थे साल जी शागिर्दियाणी जो फाहू लॻल लाश ठाहियो। हॉस्टल नंबर 2 जे कमरे मां शागिर्दियाणी दादू वासणे डॉक्टर नौशीन शाह जो फाहू खाधल लाश ठाहियो। हॉस्टल इंतज़ामिया वाक़े खे आपघात करार ॾेई छॾियो। SSP इमरान कुरैशी जो चवणु आहे त पुलिस वाक़े वारे हंधि उमाणी आहे। जांच करे रहिया आहियूं त वाक़ियो आपघात आहे या क़तल। लाश जो पोस्टमार्टम कयो वेंदो। रिपोर्ट अचण खां पोइ ई ख़बर पवंदी। नाणे वारी सलाहकार शौकत तरीन की सदारत हेठ एक्टिव जो इजलास सिंध जे मेंबर निसार खोड़ो जी इजलास में वीडियो लिंक ज़रिए शिरकत। निसार खोड़ो जो ग्रेटर थल कैनाल फेसूं जलालपुर कैनाल ऐं चौपारा कैनाल वारनि मनसूबनि खिलाफ़ एहतजाज। सिंध दुश्मन मनसूबा ख़त्म करण जो मुतालबो। एक्नेक सिंध जी मुखालफ़त खां पोइ ग्रेटर थल कैनाल फेज़ 2 ते मनसूबे जी मंज़ूरी मुलतवी करे छॾी। सूबनि लाइ स्टेक होल्डरनि खे एतमाद में वठण लाइ कमेटी क़ाइम। निसार खोड़े जो चवणु आहे त मनसूबात सिंध जी वहदत ऐं पाणी ते धाड़ो हणंदी साज़िश आहिनि। सिंध अॻी पाणी जी खोट खे मुंहुं ॾेई रहियो आहे।